वीडियो दिखा दिल कहल जा ना पियो अपना मने आज कहियो आज के बाद जा अतवार के क्रिया खले सोमारू के पी के आवता रहे हाँ मगर फिर भी नहीं हां चुप रहो प्रमुख साहब भेटा गए हम जन्मदिन रहा पार्टी दिल रहे कहता कि आज भर ले कल से छोड़ दी हो अच्छा ठीक बा सोमार के पी गए फिर मंगरू के पी के जाता रहे फिर भी नहीं हो चुप रहो मुखिया जी घेर ले कहले हैं कि जल्दी पी लो ना तो कोनो सुविधा ना मिली राशन उसन बंद कर दे अच्छा चली कोनो बात बुधो के तीसरो दिन पी के आवता रहे का भइल हो तो पुलिस लाइन में पार्टी रहा ना मानल हलो अच्छा चली कल से मत पियो 6 दिन पी के बहाना को के हो पिया दिले फिर अतवारों के पी के आवता रहे औरत कहली कि फिर भी नहीं हो कहले कि चुप रहो गजब रंगबाजी कर तरु तरह का मानत नहीं 6 दिन दूसरा के मने पी ले हफ्ता में एको दिन अपना मन